ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग नमित कुमार के जय जोहार। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज बस्तर जिला म कुपोषण ल खतम करे बर हरिक नानी बेरा यानी खुशहाल बचपन अभियान के शुरुआत करिन। ए बेरा म ओमन 68 करोड़ रुपया ले जादा के आने-आने विकास काम के घोषणा करिन। संगे संग करीबन 124 करोड़ रुपया के विकास काम के लोकार्पण अउ भूमि पूजन घलो करिन। ए मउका म मुख्यमंत्री ह किहिन कि पाछू 7 महीना के कामकाज म राज्य सरकार ह लोगन मन के जिनगी म बदलाव लाए बर कई ठिन अहम फैसला ले हे। एखर ले लोगन मन के मान सम्मान घलो बाढ़े हे। श्री बघेल ह किहिन कि देश के संगे संग प्रदेश म कुपोषण ह एक ठिन बड़का चुनौती हे। कुपोषण ल खतम करे बर दंतेवाड़ा म सुपोषित अभियान के बाद अब बस्तर जिला म खुशहाल बचपन अभियान के शुरुआत करे जावत हे। ओमन बताइन कि महात्मा गांधी के 150वां जयंती म 2 अक्टूबर ले प्रदेश भर म कुपोषण मुक्ति अभियान चालू करे जाही। प्रदेश के कोनो-कोनो जिला म होए कम बरसा के सेती खरीफ फसल के सिंचाई बर रविशंकर जलाशय गंगरेल बांध ले पानी छोड़े गे हे। राज्य सरकार ह सूखा प्रभावित किसान मन ल राहत देवाय अउ खरीफ फसल ल बचाय बर सिंचाई बांध ले पानी छोड़े के फैसला ले हे। जल संसाधन मंत्री रविंद्र चौबे ह विभागीय अधिकारी मन ल बांध ले पानी छोड़े के निर्देश दे रिहिन। ए निर्देश म आज बिहनिया गंगरेल बांध के 8 नंबर रेडियल गेट ल खोल दे गिस, जिहां ले 507 क्यूसेक पानी छोड़े जात हे। रुद्री के खूबचंद बघेल बैराज ले महानदी मुख्य नहर के माध्यम ले किसान मन के खेत म पानी पहुंचाए जाही। समाजसेवी अउ पद्मश्री दामोदर गणेश बापट के 87 बच्छर के उमर म पाछू रतिहा निधन होगे। ओमन कुछ दिन ले बीमार रिहिन। उखर इलाज बिलासपुर के अपोलो अस्पताल म चलत रिहिस। ओमन चांपा शहर के तीर सोंठी गांव म भारतीय कुष्ठ निवारक संघ डहार ले चलत आश्रम म कुष्ठ पीड़ित मन के इलाज के संगे संग पुनर्वास के कई ठिन काम के शुरुआत करे रिहिन। राज्यपाल अनुसुईया उइके अउ मुख्यमंत्री भूपेश बघेल ह श्री बापट के निधन म दुख जताइन। प्रदेश के जम्मो सरकारी ऑफिस म अउ भवन मन म राष्ट्रपिता महात्मा गांधी, राष्ट्रपति अउ प्रधानमंत्री के संगे संग अब राज्यपाल अउ मुख्यमंत्री के फोटो घलो लगाए जाही। राज्य शासन डहार ले ए संबंध म आदेश जारी कर दे गे हे। आदेश के मुताबिक एखर मन के फोटो जम्मो सरकारी कार्यालय, नगरीय निकाय, पंचायत कार्यालय, सर्किट हाउस अउ रेस्ट हाउस म लगाना जरूरी हे। छत्तीसगढ़ विधानसभा सचिवालय म सहायक ग्रेड 3 के खाली पद म भर्ती बर होवइया लिखित परीक्षा ल कोनो कारण ले स्थगित कर दे गे हे। ए ऑनलाइन परीक्षा 19 अउ 20 अगस्त के रायपुर, भिलई, दुरूग अउ बिलासपुर के केंद्र म होवइया रिहिस। विधानसभा के सचिव चंद्रशेखर गंगराडे ह बतइन कि लिखित परीक्षा के अवइया तारीख बाद म घोषित करे जाही। उहें, सहायक मार्शल के खाली पद बर भर्ती बर शारीरिक नापजोख अउ दक्षता परीक्षा म पास होय बर अभ्यर्थी मन के लिखित परीक्षा ल अवइया 27 अगस्त के बिहनिया 11 बजे ले नरदहा के Kriti Institute of Technology and Engineering College म राखे गे हे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह पानी बचाए खातिर विशेष जोर दे हे। ओमन मन की बात कार्यक्रम म जल संरक्षण ल जन आंदोलन बनाए के बात किहिन। आकाशवाणी समाचार डहान ले छत्तीसगढ़ भू-जल वैज्ञानिक संघ के अध्यक्ष विपिन धूपे ले बरसा के पानी ल सकेले अउ बर्बादी रोके बर गोठबात करे गे हे। जल संरक्षण अउ संवर्धन विषय म आधारित ए विशेष कार्यक्रम के प्रसारण आज रतिहा 8:30 बजे से आकाशवाणी रायपुर केंद्र ले करे जाही। एला प्रदेश के जम्मो आकाशवाणी केंद्र एके संघरा रिले करही। सुनइया मन ल बता देन कि आकाशवाणी समाचार डहार ले काली बिहनिया 9 बज के 5 मिनट म जिले की चिट्ठी कार्यक्रम म बिलासपुर जिला के कामकाज के बारे में जानकारी दे जाही, जेला प्रदेश के जम्मो आकाशवाणी केंद्र एके संघरा रिले करही। अब थोरकुन समाचार सार म। छत्तीसगढ़ रेडियो श्रोता संघ रायपुर डहार ले काली 18 अगस्त के श्रोता सम्मेलन अउ मिलन समारोह के आयोजन सिविल लाइन के वृंदावन हॉल म करे गे हे। उहें, Old Listener Group of Chhattisgarh Zone डहार ले 20 अगस्त के रेडियो श्रोता सम्मेलन म रेडियो अउ फोन इन रिकॉर्ड प्रदर्शनी के आयोजन करे गे हे। रायपुर रेल मंडल के हदबंद क्षेत्र म सिग्नल मेंटेनेंस के दौरान ट्रेन के चपेट में आए ले रेलवे के एक झिन अधिकारी के मौत होगे अउ एक झिन दूसर कर्मचारी गंभीर रूप ले घायल होगे। प्रदेश म एक ठिन फर्जी कंपनी बनाए के युवा मन ल नौकरी दे के नाम में करोड़ों रुपया के ठगी के मामला सामने आए हे। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।